तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज के मोर नए ब्लॉग वीडियो में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। और आज हरे हमर गांव में मेला मड़ई। हमर गांव बहुत छोटे से संगवारी हो, जेकर वजह से हमर गांव में छोटे छोटे चीज आथे, जैसे कि छोटे से आकाश झूला आहे, छोटे से लइका मन के झूलना आहे और दो ठन मिठाई के दुकान आहे, जो कि बहुत सुंदर सुंदर मिठाई लाए हुए हवे और दू ठन गुपचुप सेंटर आए हुए हे। लइका मन बहुत मजा से गुपचुप खात हवे, पानी पूरी भेल वाले आए हुए हे। तो गाइस, हमर गांव में कई साल के बाद ये छोटे से जो है मेला के कार्यक्रम रखे हुए हे, जेमे सब झन भाग ले हवे, मतलब लोग लइका, लइका पिचका, सियान महतारी सब झन यह गांव में आए हुए हे। मतलब हर प्रकार के कुछ न कुछ छोटे छोटे सामान यहाँ पर लगे हुए हे, जैसे कि आप मन मनियारी दुकान, मिठाई दुकान देख सकत हो, है ना, कपड़ा दुकान, जलेबी दुकान, है ना, बहुत चीज ऐसे जो है रखे गए हवे हमर गांव में। और छोटे से गांव है संगवारी हो, कम से कम 100 से 150 घर होही, एकर हिसाब से छोटे से ये जो है मेला लग के कार्यक्रम रखे गए हवे। ओकर हिसाब से बहुत ज़्यादा भीड़ है, काबर कि कोनो काल में तो हमन मेला देखत हन, है ना, क्योंकि 5 से 10 साल के बाद पहली बार हमर गांव मेला मड़ई होथे, तो इतना ज़्यादा भीड़ भी देखे मिलत है, मतलब काफ़ी अच्छा से बात है। लइका पिचका मन बर खिलौना, कपड़ा लत्ता, मिठाई, बहुत सारे ऐसे चीज़ रखे गए हैं। और यहाँ पर हमर गांव में जो है नाचा शुरू हो गए, जो कि राउत मन नाचथे मड़ई के दिन और नाचत थे यहाँ पे। और अचानक लड़ाई हो चुके हैं, है ना, दो झन के लड़ाई हो गए, पता नहीं कौन कौन से, बहुत ज़्यादा मारपीट हो गए संगवारी हो। त लड़ाई झगड़ा ल छोड़ो संगवारी हो, लड़ाई झगड़ा से हमन बहुत दूर रथन। हमन ह मेला के एंजॉय करथन, काबर कि छोटे से हमर गांव में मेला लगे हुए हे और हमर गांव के जो सब्बो झने, दाई, ददा, भाई, बहिनी सब मन आए हुए हे और फुल एंजॉय करत हे। और ये हमर गांव के लास्ट छोर, जो कि छोटे से दुकान लगे, जो कि लइका मन फुल एंजॉय करत हे। तो संगवारी हो, आज के मोर वीडियो कैसे लगिस होही, कमेंट में जरूर बताहू और लाइक सब्सक्राइब जरूर।